12 बजे के आहन। घर में जाते डौकी मारथे। इहाँ रतन तो ये न्यूज़ रिपोर्टर मन चाहत हे। ये समस्या है। का बताऊं? और सबसे पहले बता दूं, मैं पिक्चर में हीरो हूँ। जी। विलन अमलेश हे। जी, जी। ओला ध्यान रखो। जी। यही सस्पेंस है पिक्चर के। एला ना लाइन से इस तरफ घुमाना है। जी, जी। मैं अपन जगह में रखते हैं। हाँ, चल, चल। फेंक दे, वो लाइन से घुमा। नहीं पूछा, नहीं घुमाना बस। हाँ, चल, चल, ठीक है। ए, पूछा थे? ले, घुमा। आप मन की मुड़ी में इतना भोसड़ी किसे? 4 दिन नहीं। हेलो। जब बेटी बार में बात करते हैं, तो पास में से जाबे, और ओकर बाद ऐसे करके लाइन से ऐसे घुमाबे, जो बात करते हैं। गजब दिखत चल भाई, जल्दी कर लेबो। मुद्रा। कौन सांचा मा ढाले। हाँ, तो वो रुद्रा मैं हूँ जो गोहिला चुचरत हे। ठीक है। 8 तारीख के जम्मो छत्तीसगढ़ में तिहार मनात हे गुइयां के। तो अपन घर से निकल के अपन गुइयां के साथ गुइयां देखे बर जरूर जाना 8 दिसंबर के। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश और मोर साथ में देखो लाइन से कोन कोन हे, ये मन सब गुइयां फिल्म के स्टार कास्ट हे। कखरो नाम एमा हवय, त कखरो काम एमा हवय, कखरो पहचान एमा हवय, त कखरो दांव एमा हवय। और ये फिल्म लगत हे, आप सब ला पता है, सोशल मीडिया में बवाल मचे हे, गुइयां, गुइयां, गुइयां। और एक ओकर पहली जो गाना रहिस हे कान के बाली मा, वो भी कमाल धमाल चलत हे। और ओती पीछे साइड में हवय तेन मन वहीं से लाइन से चालू करही, लेकिन सबसे पहली एखर नाम हे रुद्रा। और ये फिल्म में हवय कि नहीं, ये थोड़ा सा देखे लगही, लेकिन एखर नाम जरूर हवय में। हाँ सर। का कहना है, नाम एमा दिखत हे फिल्म में, कोई रोल हवय में? नहीं, रोल तो नहीं है सर, लेकिन नाम है तो वही बहुत बड़े है मोर बर। रुद्रा। रुद्रा। ठीक। हाँ सर। अब एकर बाद हमर साथ में ओमी भाई हे, माइक ला लेते तब हाँ सर। पता चलतिस। ओमी भाई हे, मैं पहला जो गाना आप मन सुने हो कान के बाली मा, वोला लिखे इही हवय और वोला बहुत ज्यादा मया दुलार देत हो। तो ये गाना वायरल हो गए हे, आपके का विचार है, का कहना है? मोर तो कुछ नहीं कहना है, जो कहना है आदमी मन कमेंट बॉक्स में कह चुके हैं। हाँ। और अच्छा खासा प्यार दुलार मिलत हे, 6 मिलियन से ऊपर क्रॉस कर गए। हाँ। और ये आशीर्वाद है छत्तीसगढ़ के जम्मो जनता जनार्दन के, निर्माता निर्देशक मन के, हमर अमलेश सारा नहीं भांटो के, और जतका दोनों भी समधी एके जगह नहीं। हाँ। तब पहली का सोचे रहे हो कि 6 मिलियन चले जाही गाना? नहीं, बिल्कुल नहीं सोचे रहे। काबर नहीं सोचे रहे? ज्यादा सोचे रहे। ज्यादा सोचे रहे। ज्यादा? ज्यादा सोचे रहे। कतका होना रहिस? 50 मिलियन? ओकर कोई सीमा नहीं है। सीमा नहीं है? हाँ। सुनो ना, सीमा कहाँ है, थोड़ा पता करके आप कमेंट करके बताओ। ठीक है, अब ओकर बाद है अमलेश भाई है, और ये ला जानता हो, एला, ये भैरा काका के ओकर भतीजा हरय, और ये फिल्म गुइयां में हवय, और कहानी घलो इही लिखे, इसे बताथे। त कहानी कब शुरू करे रहे हो आप मन? संगवारी हो, सब ला जय जोहार, नमस्कार। और बहुत दिन हो गए जी लिखे ला, मोला तो राख दे रहे हो, ध्यान व्यान खा दी इसने टाइप के। जब मैं हाँ कॉमेडी वॉमेडी लिखत रहथों, अचानक भयानक ना, तो कुछ कुछ ख्याल आथे, वही बीच में लिखे रहे मैं ला। और भांटो पास शेयर कर रहे हैं, मोर जितना यूट्यूबर दोस्त है, सबो कोई ला पता है। बहुत पहले के प्लानिंग करत हूँ। ये रुद्रा हो गए, आर मास्टर, नितेश के, मतलब बहुत दिन के कहाँ के ऐसे शॉर्ट फिल्म बनाहूँ बे, शॉर्ट फिल्म नहीं होई तो ज्यादा पिक्चर बना बोले ऐसे के। और ये फिल्म में अगर नाम यूज होई ना, तो मोर दोस्त और मोर गांव के आसपास इलाका और वहीच मन होए हैं, लड़की मन के नाम है चाहे लड़का मन के। त जेन मन कैरेक्टर जे नाम से है, वो मन वइसनेच करत रहिस हे, जैसे रुद्रा है, एमा हमन विलन देखत हन क्रांति सर एमा ओकर नाम में, त ये है वइसने। ये हो सकत रहिस हे, हाँ। अगर ओला हमन ह कम बजट में बनाए रहतेन त। फ्री वाला भात खवा दे, वो काम करवा ले। क्या बात है, क्या बात है। और पोसवा वाला। और आर मास्टर नितेश मन रहिस हे, और बहुत झन दोस्त रहिस हे, हाँ। लेकिन फाइनली भाई मन ह आइच गे। हाँ। ओमी भांटो के कैरेक्टर रहिस हे, सबके कैरेक्टर रखे रहे हों, लेकिन बहुत अच्छा बने हे फिल्म, आप सबो झन देखू। हमर तो संगवारी हन जी, आज नहीं काली दूसरा पिक्चर बना लेबो हमर कने जी। घर के अबे बात मना है। तो नहीं मिले सर ना। त एमा भांटो कोन हे और समधी कोन हे, समझ नहीं आया। कैमरा पीछे रहे आपके। सुन ना, भांटो कोन हे, समधी कोन हे, समझ नहीं आया। एक दूसरा ला भांटो भांटो किथो, ये का राज एकर? देखो, हमन ह ना जन्म लेथन ना, हाँ। ओकर पहली हमर निर्धारित हो रथे। वो मोर बाप अउ वो सामने वाला के बाप, वो मन खुद भांटो भांटो होथे, त हमर पूरा पीढ़ी से चलथे। अच्छा। जी। मतलब समधियान हन, तेकर सेती मोला भांटो कहथे, मैं एकर बहिनी ला सकथों दू तीन बार ले, ये भी ले सकथे मोर बहिनी ला, ऐसे। अउ एकर तो खैर बिहाव हो गे। हाँ। मेर भांटो कहूँ तो कोई फर्क नहीं पड़े, लेकिन ये मोर भांटो परथे ना। हाँ, तो लाज लगथे। नहीं, पूरा ग्लोबल वार्मिंग हो जाथे, कोई टूरी मोर से पटबे नहीं कर, बिहाव हो गे। ओहो, गड़बड़ हो जाथे, मतलब कहीं ना कहीं, दुख है। कहीं ना कहीं राज के बात है करके सब भग जाथे, बिचक जाथे। जी। तब हमर साथ में है मेन खलनायक, जो कि अभी ट्रेलर में दिखत हे, दोनों के बीच में धमाल है, पीछे पोस्टर है दोनों में, अमलेश और क्रांति सर दोनों के पोस्टर लगे हैं, मतलब राज अउ अलग है, लेकिन वहां से जो दिखत है वो निकल के आथे कि दोनों के बीच में बहुत टक्कर है। क्रांति सर हमर छॉलीवुड में बहुत जाना पहचाना नाम है, क्रांति सर के बहुत बहुत स्वागत हे अउ सबो झन के स्वागत, स्वागत ला भुला गे रहेंव मैं जी। त ये रुद्रा के कैरेक्टर में हे सर हा, अउ ये हरे रुद्रा। त सर का कहू, रुद्रा बन के कइसे लगत हे? सबसे पहले तो सीजी नरेश के जम्मो दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। अउ सबसे पहले बता दूं मैं, हाँ, मैं पिक्चर में हीरो हूँ जी। विलन अमलेश हे। जी, जी। ओला ध्यान रखो। जी। यही सस्पेंस हे पिक्चर के, है ना? सब ला यहीं से बता और दूसरा बात का है, एकदम खास बात, देखो, हाँ, नहीं बताना इसका। नहीं, नहीं, विलन मैं हूँ। अच्छा, अउ खास बात, ये पिक्चर ला कोन लिखे हे? अमलेश लिखे हे। अउ मोर जो कैरेक्टर के नाम हे रुद्रा हे, अउ रुद्रा अउ अमलेश के बीच में ना बहुत फाइट होथे, अउ रुद्रा ला बिकट मारथे अमलेश हा। अब असल दोस्त ओकर जो रुद्रा रिहिस, अउ ओला मार नहीं सकय, खुन्नस कहीं निकालना हे, तो वो मोर नाम रुद्रा रखिस, अउ खुन्नस मोर ऊपर निकालत हे। असल खुन्नस ओकर हे, ओकर हे, जो मोर ऊपर उतारत हे। जो कि एकर दाढ़ी जादा हे तो खींच के मार नहीं सकत। हाँ, असली खुन्नस निकालत हे वहाँ। जी, जी। तो ये सच्चाई हे। बतात हूँ मैं, हाँ। फिल्म में अगर आप दूसरा कैरेक्टर आथे, मतलब आथे ना, तो नाम चेंज कर सकत रहे, लेकिन अभी एक्सेप्ट करिस, मोर बर बहुत बड़ी बात हे वो, अउ वही नाम ला लाइस हे। अब पहले मैं लिख दे रहे हूँ, बहुत झन के नाम भी चेंज करूँ कहत रहे, लेकिन कोई काकरो नाम चेंज नहीं करिन, वो नाम ला एक्सेप्ट करिस हे पूरा डायरेक्टर सर, प्रोड्यूसर सर, सब मन हा। Thank you. हाँ, तो वो रुद्रा मैं हूँ जो गोही ला चुचरत हे। ठीक है। तो गोही चुचरे वाला भी काम हे रुद्रा वाला। हाँ, वही करत हूँ पूरे पिक्चर में, गोही ला चुचरत। तो संगवारी हो, देखो, अब आप मन ला मिलाथन ये फिल्म के बहुत ही जान कॉमेडी साथ में हे, लेकिन अउ होही सस्पेंस के बात हे। अउ छत्तीसगढ़ के जो हे एक्सपेरिमेंट किंग कहे जाथे, वो कुछ भी कर देथे भाई। ओकर वीडियो मन ला आप देखू, नहीं देखे तो बता देता हूँ, नितेश कॉमेडियन हमर साथ में हे अउ ये फिल्म में कॉमेडी घलो करत हे। लीजिए सर। तो सब आपके स्वागत हे। अउ ये फिल्म में एज ए कॉमेडियन पहली शायद फिल्म हे, एक अउ आय रिहिस हे वो अइसने रहिस हे। तो बताते हो कइसे लगत हे एन माही प्रोडक्शन से जुड़ के अउ हमर इंटरव्यू में आके? सबसे पहले सब झन के प्रणाम हे अउ जितना मोर ले बड़े का का लइका हो जात होगे। तो मैं कहत हूँ, मोला बहुत अच्छा लगिस हे। लाओ, पानी लाओ। अउ अमलेश भैया के साथ ऐसे यूट्यूब तो बनात रहे हन, लेकिन बड़े पर्दा में काम करके तो बहुत अच्छा लगिस हे। अउ भैया मतलब तो फिर का बताओ भैया, मैं नहीं बोल सकूँ, निस्तब्ध होगा किथे का। हाँ, यही बात के समस्या हे। यही समस्या हे। जी, 12 बजे का हन? अच्छा, शॉर्ट वीडियो में, शॉर्ट वीडियो। 12 बजे का हन? घर में जाते चौकी मारते हैं। यहाँ रहता तो ये न्यू रिपोर्टर मन यही समस्या हे। का बताओ, वो नोनी के इंटरव्यू हो गए हे, लेकिन बेचारी हे अभी आए नहीं हे। जी। हाँ। जी। अच्छा, शॉर्ट वीडियो बनाना अउ अभी फिल्म में बहुत कॉमेडी करना, बहुत समय तक करना, कइसे टाइप के अनुभव रहिस? शॉर्ट वीडियो एक ठा मैं ह, जल्दी करना। सब जगह बोलता हूँ कि शॉर्ट हमर जो वीडियो रहिथे ना, तेन ह एक सीमित दायरा, कुआं के मेढक टाइप के हरे। हाँ। तो वो हमर तक के सीमित रहिथे, हम करथन, हमला पता नहीं रहे कि हम कइसे करथन। लेकिन जब हम यहाँ आथन ना, तो हमला एक तो सबसे पहली बात अनुशासन सीखे ले मिलथे, अउ दूसरा बात कि अत्ता बड़े बड़े लेजेंड आर्टिस्ट मन से एक्टिंग सीखे ले मिलथे, जाने ले मिलथे, समझे ले मिलथे। अउ मतलब हर चीज में प्रोफेशनल, मतलब प्रोफेशनलिटी से करना हे। अउ हम तो अपन आप ला, मतलब हमर मन की वीडियो तो अइसने जइसने पाथन तइसने शूट कर देथन। तो ये सब चीज सीखे ले मिलथे। अउ बस। बस जय जोहार के दे। कितना शॉर्ट एंड स्वीट में कहाथे। तो अब हमर साथ में रजत सिंह राजपूत जी हे, जेन हा ये फिल्म ला पूरा सब झन ला कैमरा के थ्रू सजा के अउ ओखर एक्टिंग ला दिखा के ये फिल्म ला अतका खूबसूरत बना दे। त भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। का कहू, फिल्म से जब जुड़े हो अउ देखे कि इतना मजे मजे कलाकार हे एमा, अउ आपके अनुभव बहुत लंबा हे, भोजपुरी सिनेमा में भी आप मन डीओपी कर चुके हो, कतका डिफिकल्ट रहिस हे एक राजनांदगांव, दल्लीराजहरा जगह में अउ इतना गर्मी में शूट करत रहे हो? बहुत बहुत ज़्यादा डिफिकल्ट रहिस, काबर कि वेदर साथ नहीं दे तो अउ एकदम मुश्किल हो जाथे कि शूट करना के बार बार। थोड़ा लाउडली बोलिए, माइक नजदीक रखिए। सर, हम नहीं सुन पा रहे सर, हम थोड़ी हाँ। हाँ, तो दिक्कत तो रहिस हे बहुत, अगर वेदर साथ नहीं दे तो आदमी परेशानी होते हे। जी। अउ शूट में वैसे जैसे हर पिक्चर शूट करते हो वैसे ये भी पिक्चर है, बस हाँ, ये थोड़ा अलग कॉन्सेप्ट में रहिस हे। अउ अलग तरीके से शूट करे हो ला। हाँ, ये दिखही आप ला पर्दा में जब जाहू पिक्चर तो आप मन बताहू कि पिक्चर कैसे, मोर लिए तो अच्छा ही हे वो। तो दर्शक मन बताही कि कैसे हे वो अगर। अच्छा, एज ए डीओपी एक चुनौती हे, काबर सब झन साउथ पैटर्न में ओइसने टाइप के एक एंगल होना चाहिए, वैसे टाइप के एक सीन होना चाहिए करके बोलथे, तो आप कैसे टाइप के एमा लेके आए हो? अभी जैसे हमन ट्रेलर भी देखेन ना, तो बहुत झन बोलत हे कि साउथ पैटर्न में पूरा ट्रेलर हमला लगत हे करके, वो पूरा फिल्म में भी नजर आही? साउथ तो साउथ है वो। हाँ, अपन नहीं जा एक बदलाव के तहत। हाँ, ये है कि थोड़ा सिनेमा चेंज होवत हे तो बदलाव दिखही एमा, अपडेट दिखही, आप क्वालिटी दिखही अपने पिक्चर में। बाकी अदर जैसे पिक्चर मन आथे, अब ओकर से थोड़ा अपग्रेड है। तो एकर काम ह जैसे लगभग आधा पोस्ट तो बॉम्बे में होय हे, तो मैं एमा अलग ही थोड़ा टेक्निक से यूज करके कैमरा ला चलाया। जी। नितेश भाई। हाँ सर। हाँ, एक लाइन इसे मार लेथन, वापसी आ जाथन, फिर ओकर बाद घर जाथन। जी, का कहिहू दर्शक मन ला आप अपन अंदाज में? तो संगवारी हो, मैं कहीं कुछ नहीं कहना चाहत हूँ, आप मन से आग्रह करना चाहत हूँ, निवेदन करना चाहत हूँ कि 8 तारीख के तिहार मनाबो, जेकर नाम रही गुइया तिहार, है ना? ओला हमन गुइया डे घोषित करबो, कैसे सर? हाँ, गुइया डे। है ना? तो सब झन आहो, अपन आशीर्वाद दो, काबर कि सब झन खतरनाक टाइप से मेहनत करे हे। और अमलेश भैया तो बुखार उखार में तको जाके नाचे हे रे भैया, तो मेहनत का करे हे, तो एक घाव देखो और फिर अपन प्रतिक्रिया देहू, बताहू, एक बार जरूर आशीर्वाद देहू, बस यही कहना चाहत हूँ। जी क्रांति सर। हाँ। दर्शक ला का कहिहू? दर्शक ला यही बोलना है कि 8 तारीख के जम्मो छत्तीसगढ़ में तिहार मनाथे गुइया के, तो अपन घर से निकल के अपन गुइया के साथ गुइया देखे बर जरूर जाना 8 दिसंबर के। क्या बात है, गुइया के साथ गुइया। एक आध डायलॉग हो जाए दोनों झन के, जैसे कि रहिस हे कुछ ना कुछ। तो डायलॉग ऐसे है कि अमलेश, मोला वो एक लाइन है एकर, वो डायलॉग ला सुना देबे का? कौन सा वाला? वो 5 फुट 11 इंच के वो भेड़िया, शेर के खाल में भेड़िया, ऐसे वाला कोई एक लाइन। अच्छा। डायलॉग रहिस ना? रुद्रा कोई बहुत बड़े भौकाल नहीं होय, 5 फीट 11 इंच के मनखे हरे, जे शेर के खाल में गीदड़ हरे, गीदड़। ये एकर डायलॉग है, ये लिखे। मोर डायलॉग। अउ ओकर बाद में बोलथंव कि ये भेड़ बकरी मन ला लेके आए हस रुद्रा के शिकार करे बर। ये भेड़ बकरी कोन है? ये दे, सीजी नरेश। खतरनाक। तब अब हमर साथ अमलेश भाई, आप। बिल्कुल संगवारी हो, वो दिन के इंतजार हवे, जे दिन हमर फिल्म आथे, वो दिन हरे 8 दिसंबर के। हमर सबो बर चुनौती हरे कि वो दिन मोर लिखे फिल्म, मोर अभिनय करे फिल्म, जतना पन मैं लिखे हूँ, का दिखाना चाहत हूँ, का आप तक पहुँच पाही कि नहीं। एज ए राइटर तो वैसने सोचहूँ मैं हा कि का दिखाना चाहत हूँ मैं हा, वाकई में अगर पहुँच जाही तो फिर बहुत ज़्यादा खुशी होही मोला। आप मन घर से निकलो और हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के फिल्म बनत हे, एक अलग जनरेशन लेके जात हे। तो आप सब्बो झन ला झारा झारा नेवता हे, आप सब्बो 8 दिसंबर के आहू फिल्म देखे बर। फिल्म के बारे में कुछ बता देथों छोटे मोटे आप मन ला। एक छोटे से गांव के फिल्म हरे हा, जेमे रियल स्टोरी है। हाँ, मतलब मैं देखे हूँ कहीं ना कहीं ऐसे टाइप के हरे। जैसे कि मैं पहली रायपुर आऊँ, तो कहीं ना कहीं कुछ कुछ नशा चलथे, यहाँ अलग प्रकार के चलथे। हमन तो बीड़ी माखुर बस ल जानथन, लेकिन यहाँ कुछ अलग ही प्रकार के नशा चलथे। तो कुछ साल बाद देखे तो हमर गांव साइड भी आ गे तो उसने नशा है। तो लिंक कहाँ से रथे, वो कोन लेथे, लानथे, कोन बेचथे ओला, वो नशा कैसे जानत होही, काबर करथे ऐसे कहिके, और वो नशा के दुष्परिणाम का होथे गांव में, अगर नाना लइका मन करत हे त, बड़े करत हे त, और जो करत हे तेकर साथ का होत हे, और जो नहीं करत तेकर साथ का बीतत हे, ये सब के बीच में वो हीरो फंस जाथे और गांव अपन जो फैमिली में प्रॉब्लम आथे, दूसर गांव में भर में प्रॉब्लम आथे, वो सब में वो कैसे आगे बढ़थे और स्टोरी के का परिणाम होथे, ये आप सब ला देखे मिलही 8 दिसंबर के। बहुत सुघर है, फुल सस्पेंस हवे, कॉमेडी तो बहुत सारा हवे। पूरा पारिवारिक फिल्म है, आप सबो झन के देखे लायक। तो आप लोग लइका पिचका सियान सब ला धर के आहू। जी, धन्यवाद। बिल्कुल। हमर ओमी भाई हा ये गाना जो पहला वाले गाना जो वायरल होए हे, ओला सुनाते दर्शक मन ला। अभी तक लिखे हो, लेकिन आपके हमन हा देखेन बहुत सारा शॉर्ट वीडियो मन में, और जब आप मन हा अमलेश भाई के साथ में कहीं सफर करत हो, तो वो समय बहुत सारा गीत छत्तीसगढ़ी एकदम जो दिल छू लेथे, तैसना टाइप के गावत रहिथो। लेकिन ये गाना वायरल हो गए, तब एला थोड़ा सा सुनाते हो आप। गायक तो बनना चाहत हूँ, नहीं बन पाए, अलग बात है, लेकिन सुना देथों। बिल्कुल। गलती होही जरूर, आप ध्यान मत दो। कान के बाली मा, गलती हो गई। होठे के लाली मा, कान के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना, तोर झुल झुल रेंगना मा। इसने बोलत रहे हो, म्यूजिक अच्छा, म्यूजिक अच्छा लगा देते, बैकग्राउंड म्यूजिक। तो धन्यवाद, आप मन इतना मया दुलार देहो, प्यार देहो, आशीर्वाद हे आप सबो झन के, इसने आशीर्वाद जीवन पर्यंत बनाए रहू। जतका इंडस्ट्री वाला मन, तिकरो मन के फिल्म गाना मन ऊपर बनाए करो, ताकि इंडस्ट्री ग्रो करे। धन्यवाद बहुत बहुत। ये गाना के वर्जन ना एक जो है ओमी भाई ह सुनाही, साथे साथ जो बैकग्राउंड में जैसे अभी अमलेश भाई ह नवा म्यूजिक दिस ना, वैसने है एक नवा वर्जन जो कॉमेडी वर्जन में बिल्कुल आही, मोला ऐसे उम्मीद है सुने बर बहुत जल्दी। रुद्रा भाई, मैं का बोलूं? आप अपन अंदाज में, नहीं, नहीं, मोला नहीं, नहीं, ये वहां तक खत्म हो गए। अच्छा। आप दर्शक मन ला अपील करना चाहू, आपके नाम हाँ सर। जे मोर कैरेक्टर करे वही चुचराथे अभी। दर्शक मन ला मैं का बोलना सर? ज्यादा कुछ नहीं, अपील, अपील कर रहा हूँ दर्शक मन ला। ज्यादा कुछ नहीं बोलो। 8 दिसंबर के आवा, मोर नाम ला पढ़व, रुद्रा करके। मैं हूँ पर मैं नहीं हूँ। नहीं हूँ सर, मैं ऐसे टाइप के मोर पिक्चर ला देखो, ऐसे हाँ, ना बिल्कुल, 8 दिसंबर। थिएटर में तो नाम गूंजने वाला है बाबू। हाँ, रुद्रा, रुद्रा, रुद्रा। रुद्रा। तो संगवारी हो, 8 दिसंबर के आवा, झारा झारा नेवता है आप मन ला। ज्यादा कुछ नहीं बोला सर मैं। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। जतका मेहमान सबो झन आइस, 8 दिसंबर, 8 दिसंबर। 8 दिसंबर, 8 दिसंबर, 8 दिसंबर, 8 दिसंबर के बाद। 8 दिसंबर, 8 दिसंबर, 8 दिसंबर, गुइया, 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 गुइया। 8 दिसंबर, गुइया। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ, ज्यादा से ज्यादा शेयर कर दू और 8 दिसंबर के जरूर आओ गुइया। तो ये वीडियो ला का कर दू, सब्सक्राइब कर दू और कौन कौन ओती बर जो कैमरा चलात हे ओला बहुत बहुत धन्यवाद, काबर लाइट एकदम फोकस है। और 2 तारीख के मीटअप घलो है यही मैदान में। 8 दिसंबर। 8 दिसंबर नहीं, 2 तारीख के मीटअप है यही मैदान में, तो आप मन आहू और जतका सोशल मीडिया है वहाँ पे भी शेयर हो चुके। बहुत बहुत धन्यवाद। 8 दिसंबर। जात हो, जात हो, जात हो, जात हो। कट कर दे भाई, कट कर दे।